ध्यान कथा म रहय, अंते मत देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। त गा, कान्हा my dear मस्ताना। टांग ला डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे कहिके अउ मन शुरू कराथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha माई, ओला बता दे, कान्हा कहाथे का दे। हाथ ला ते कनी टांग, कई झन लइका धरे ते मन नी टांग। काबर अइसे टांगही त ओकर लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बताथन, आगू म बइठे तेला थोभत रहिसे। वहू कही भका भक दे बहिनी दंदियात हे कहे। कम से कम ताली ल त बने बजावो, हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौ दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौ दीवानों का दीवाना। ओ भाई गौ दीवानों का दीवाना। भाई गौ दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल उही ल दे दिस, कोन ला? रोमपाद राजा ल। कन्या के नाम का पड़ गे? शांता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुछ समय बीतिस, दशरथ महाराज पहुंचे लगे अब अयोध्यापुरी। तीनों रानी कहे लगे, महाराज, अतक दिन ले कहाँ शिकार में? अरे मित्र घर चल दे रहे, नी बताइस कि उहाँ अइसे अइसे घटना हो गे रिहिस कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल रोमपाद राजा ल दे दे हे, हाँ, मित्र ल दे दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुख में काम आगे, तू सच्चा मित्र हे। मित्र बधे बर जरूर बधथे, लेकिन आजकल मतलब के मितान। कइसे? मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। तो मतलबी मित्र मत बनाव भई, मित्र बनाथस त दुख अउ सुख में वो खड़े हो जाय। ती सच्चा मित्र हे जी। सुग्रीव दुख में राम खड़े हो गे नी। हाँ, राम जी दुख रहिस ते में सुग्रीव खड़े हो गे। सुदामा के दुख ल हरे बर भगवान खड़े हो गे। कइसे? तो ये सब बात हे, मित्र हो तो अइसे, हाँ, मित्रता बधो ददा। कभी भी कोनो मितान बधही ना, त सुदामा अउ कृष्ण, सुग्रीव अउ राम के, हाँ, वो बात ल गोठियाही तभे वो मितान ल बधाथे। हाँ, एक दिन बेंदरा, बंदर, हे नी, अउ मंगर, ये मन दोनों झन मितान बंध डारिस। हे नी, सरोवर रहा, तेमे मंगर रहा, अउ वो सरोवर के पार में बड़े जान रायजाम पेड़ रहा, अउ रायजाम पाके रहा, तेमे बेंदरा चघे। हे नी, मंगर उफलाय गा, तब बेंदरा हला दे, रायजाम ल खाय बेंदरा। हाँ, अउ वो मंगर ल घलो खवाय, खुश हो गे मंगर ह। हाँ, मितान, ते मोला रोज दिन, हाँ, रायजाम खवाथस जी, अतका सुंदर मीठ मीठ ला। आ मोर पीठ में बइठ, तोला घुमाहूं किहिस। बेंदरा पच ले कूदे मंगर के पीठ में बइठे, अउ गरगर गरगर ओला सरोवर ल घुमाय, तब बेंदरा ल मजा आय। फेर ठप ले चेत जाय, हे नी? रोज उसने काम करे, तब वो मंगरिन गर्भवती रिहिस। मंगर के पत्नी ह गर्भवती रिहिस। एक दिन कथे, "अरे गर्भवती हे त ओकरो बर लेग जथों," कहिके रायजाम ल मुंह म भरिस अउ सनसन सनसन तरी डहर गिस गा। हाँ, जाके दे दिस मंगरिन ला। "काय?" कथे, "रायजाम हे, खा।" "कोन दे हे?" "हमर मितान दे।" अब एक ठन रायजाम ला खाइस ते खुश हो गे गा। मंगरिन कथे, "कोन दे हे?" कथे, "हमर मितान दे हे।" "त रोज खाथो?" कथे, "हाँ।" त एक ठन रायजाम अतका मीठ हे, अउ रोज खाथे त ओकर करेजा कतक मीठ होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करबे, कइसे? वो तोर मितान ला नानबो, ओकर करेजा ल खाबो, हे नी? हाँ, ये मांसाहारी मंगर, त ओकर करेजा कतक मीठ होही। कथे, "ले काली नानहूं," किहिस गा। बिहान दिन फक ले फेर उफलिस गा, हे नी? अउ रायजाम ल हलइस, रायजाम खाइस, "आ मितान बइठ पीठ में," किहिस, त बेंदरा टकराहा रहय बिचारा। मंगर के पीठ में बइठ गे, सन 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 एक घांव घुमाइस, अब बीच में गिस, अब बोरे ल धरिस गा, अब बोरे ल धरिस ते हड़बड़ा गे बेंदरा, कइसे करथस मितान? अइसे किहिस त मंगर कथे, नहीं मितान, तोर मितानिन ह बलाय हे तोला। काबर? काली रायजाम दे तेला खवाय, अउ खवाय त खुश हो गे, मोर पत्नी गर्भवती हे। अउ ओकर लालच ह जम गे हे, का में रायजाम में जी? कथे, नहीं, तोर करेजा में किहिस। काबर? ये रायजाम ह अतका मीठ हे, त ओकर करेजा कतक मीठ होही? एकरे सेती तोला लेगत हंव। हाँ, तोर करेजा ल खाही किहिस गा। बेंदरा जात ह बड़ा चतरा हे। बेंदरा कथे, ओ हो, ओला पहिली नहीं बताते मितान, कइसे मोर करेजा ला रायजाम में टांग देहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पहिली ल बताय रहते, मितानिन मंगाय त मैं इनकार थोरे करतेंव जी। अब ते आधा बीच में नान के लेगबे त वो करेजा ह रायजाम में टंगाय। ये मंगर कथे, सही मितान कथे, पहिली ल बताय रहते जी। हे नी? अब चल ओकर फेर लेग, उहां टंगाय ते तुहूं त लेगबे किहिस। हाँ, भल भल जानिस हे भोकवा। मंगर ह सन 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 लेगिस, आके ले रायजाम में कूद के चघिस। अब बेंदरा कथे, अजरहा, तोला मैं रोज रायजाम खवाहूं, ते मोर करेजा ल खाबे रे? अइसे कहिस। अइसे मित्र नहीं होना चाहिए, आजकल अइसे मित्र हे। हाँ। हे नी, अपन भले बांच जाय, मितान मर जाय त मर जाय, ओला बोज दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मित्र हो तो सुदामा अउ कृष्ण जइसे मित्र हो, तब दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, त दुख सुख में काम आगे, वो तो सच्चा मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोमपाद राजा वो कन्या राख लिस, उही कन्या के नाम शांता हो गे। कन्या आठे पाठे बाढ़त हे। अब एती विभांडक मुनि घर में सिंगी ऋषि बाढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जंगले में समय बिताना हे, उही ओकर गुरु, उही माता, उही पिता। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। वो मन अइसे महात्मा हे, जे गांव भिक्षा मिक्षा मांगे ल नइ आय, जो मिल गे ऊंचे, चार ते दू करू कांदा तिही ल खा के समय बिताई, हे नी? अरे मिल गे तेला खा, अउ नी मिले ते रांघर रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के भरोसे जीवन यापन करे। पहिली के साधु मन भई, गांव म आमनी आय, अब के साधु आथे ते मन तो काकरो परछी ला, काकरो बने बने घर ल देखत रथे। इकर सूझत हे का दई कथे, अजरहा त ओ डहर नी जा, साधु अतका मंदिर देवाल म जा, नी मसान गड्ढा डहर जा। काकरो आश्रय लेबे तब काक साधु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, पहिली के साधु मन जंगल मन में रहा, हे नी? तोला जरूरत हे त जा ओकर करा, वो तोर कर नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो मइनसे ल देखेच नहीं हे जी सिंगी ऋषि ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पिता च गुरु हे, उही च माता हे, उही च संगवारी हे, कोनो ल देखे नहीं हे, ना अन्न ल ग्रहण नहीं करे, भात काय तेला नहीं जाने। साधु मन ल नांगर जोतना, कतेक नांगर जोतही, वो बोई बर नहीं थोरे हो। कइसे? आजकल के साधु मन ल देखबे तो, ओ जहिजात के मारे ठिकाना जम जात। साधु साहेब उसने नहीं, उही माया ल छोड़ छुड़ा के तेहा साधु बने हे, अउ उही खेत खार अउ बिल्डिंग बनाए बर बने हे, त काबर घर ल छोड़े अजरहा? उधार घर दुआर ल बने नहीं बना डारते, तोर दई घर में रहते। त त दई ददा सब ल छोड़ के चल दिस, अउ वहां जाके अउ, हाँ, प्लाट खरीदत हे, तब वो काक साधु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही माया में फेर झपा गे, त अइसन नहीं। पहिली साधु मन भगवान भरोसा जीवन यापन करे, जानत नहीं आठे पाठे बाढ़े लग गे, मंत्र दे दिस पिता ह नी, उही गुरु मंत्र ल साधन करके जोग तपस्या करत अतका तेजस्वी हो गे सिंगी ऋषि, है नी, कोई पुरुष ल देखे नहीं, कोई नारी ल देखे नहीं हे, कते का भोजन कतका स्वादिष्ट हे ते जाने नहीं, जो मिल गे उही जंगल के कंद मूल फल ल खाए गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब इतिहास में ओकर नाम अमर हो हे दाई ददा। हाँ, कतका त्याग करे हो मन, त्याग नाम साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सज्ञान होय लग गे, एती शांता कुमारी सज्ञान होय अउ शिव जी के आराधना करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। पूजा पाठ के सामान लेके शांता कुमारी सज्ञान हो हे ना, तो शिव जी के आराधना करत हे। 12 बरस पूजत त्रिपुरारी। सुंदर मुड़ कान ढांके हे, माता मन के मर्यादा। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी हमन ल नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक। पानी जात हस, मुड़ ढांक। भात साग परोसत हस, मुड़ ढांक। तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे? नावा नेवन्नी नाथे ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवन्नी। आठे दिन होई तहन वहू टकराहा। आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। हाँ? महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि गिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी हे। तुमन ला नी कहाँ दाई हो, नी आहे तेला कहात हो। अतकी के आदमी थोरे गा, जंगलपुर में अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते हे। मैं नी जाऊँ बहिनी, खाथों तहाँ सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हो। अरे एको कनी कथा मा जा, ये माता मन के मर्यादा हे, मुड़ ल अइसे ढांकना। कइसे? पूजा करे जाथो त थारी धर के जाथो नी। हाँ, अइसने, अच्छा नहीं। कतक जोरदार भगवान हे, हाथ ला बना। छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अइसन न छट्ठी में जा सकथे। ये जोरदार। ता एला बनाई के बनाई से हाथ बिन कब्जा कपाट ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। हाँ, इच ला देख के, हाँ, इच में नींद हे दाई ददा। कइसे? इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त अइसे काड़ी लगा देबे ले दो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे भोरहा म। ये तन ला भगवान अनमोल बना। कइसे? पूजा करे चले लग गे। कोन हा? शांता कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम उपास हे गा, माता मन के अब्बड़ उपास भाई। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे। कइसे? हाँ, का भांचा उपास। ओकर दुख ला नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे ओकर दई, बेटी तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते अउ उपास रखे। त उधार नी ले डार देबो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरही चले हे गा। कइसे? वो जे अमरही ते जानही बिचारा कतका खर्चा होथे ते। कम लुगरा मरई चलिस हे। हाँ, ओकर दुख ला नी भुला हे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे ददा तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया दे। कहाँ जात हस ओ? कस नी जानत हस? करू भात खाय जात हन, धर लइका ल कही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। अइसे तो हे का? आधा रात ले खाबे त पचही वो। बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। हव, अब बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी कहाथे, रमेशरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले। कइसे? लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया कथे, ते तो उपास अस मरबे बोजबे, पेट लप लप करत रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करथे, कतरा खाय त खतरा रहय, जा, हे नी? हव, अब लाइन आगे बहुत पन होगे, पहिली चिमनी अंजोर रहय ना, अब्बड़ घटना हो। तिजहारी म रांधे गा रोटी पीठा ल, लालच ह जादा जमे नी, त चिमनी फक ले फूंक दे, अब गप ले डार देती मेती, हे नी? कइसे अंधियार हो गे रे? कथे, नी वो कीरा झपाय, कीरा नी झपाय, ये ठेठरी झपाय। कइसे, कइसे करबे? कहीं रहय बपरी मन, लेकिन उपास ल पूरा करथे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करथो, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम। अई भजस नहीं आ, तोला का कन हे, आता नहीं आ। हमला कइसे लागत तेला हम जानत। हाँ, इसने मत बांधो दाई हो, भजन ल त करो। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता कुमारी पूजा करे ल पहुंचे लगे शिव जी के दरबार। बड़े जान घंटा बंधा हे, मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना, हैं? शिव भक्ति थोड़ा लोप हो गे रिहिसे, अच्छा हो गे, प्रदीप मिश्रा आ गे ते। कम उपास हे गा, कइसे? एक ठन दिया बरइया नइ रहा, इतना दिया बरत हे, वो शिव जी चरचरा जात हे। हमर करवार साफ कर रही तब जानत हँव, जगह जगह जाथस रे, बता देबे कहीं। कम दिया बरत हे, पिसान के दिया। कइसे? अई मोर तो चार सम्मार हो गे हे, एक सम्मार अउ बाँचे हे। कइसे? हैं? पशुपतिनाथ वाला। फेर कोन जनी पशु सुधरही कि नइ सुधरही। हे नी, पशुपति पूजा कार करत हन, पशु असन हे ते बने हो जाय भगवान। हे नी, रात दिन मंद मउहा पी के आथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में सुमति राख। पति ते उपास अउ रात दिन पति पी के आथे त ओकर सफलता हे का उपास? त भई कोनो उपास हे त ओकरो भक्ति ल देखो कम से कम, हे नी? हव, त जे जोड़ी जांवर बनाथे ना त बिरले ल बने मिले हे गा, बिरले आदमी। वो भाग्य सौभाग्य हे ते मन ल बने मिले, जइसने पति हे तइसने पति, पति उपास हे पत्नी घलोक, हे नी? ओकर संग में पूजा पाठ में सहयोगी, पत्नी उपास हे पति घलोक सहयोगी, वो बिरले आदमी, हैं? जेकर घर में पति बने हे त छोकरी मन खबड़ी, हे नहीं, ते मरत रहा, हमन बोजबोन कहे। हाँ, का नाम? हाँ, जमशेदपुर से कांटा, जमशेदपुर विक्की भैया कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे आही गा, हे नी? हाँ, 100 रुपया खाता खुलिस हे अभी। तब जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के दे। वो पर्दा धार खड़े होते, तुंहर छुट्टी हे का जवान मन के? से कर दे। हाँ, ताली ल बजाव दादा, जहाँ भी खड़े रहो। तग, हे नी? मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम। काय लागी का? बोले लाग। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी शिव जी पूजा करे ला शिव दरबार में पहुंचे लग गे। बड़े वाला घंटा बंधा हे मंदिर वाला। ना, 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 मंदिर वाला जाओ तब बड़े वाला घंटा। अतकी बनी छेरी घंटी का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा जौन शंकर जी में अभिषेक करे लग गे, चंदन लगाए लग गे, त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के दादा हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगाथे काय? माता जी चंदन आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगा? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ला देखहू, टीप नाक ले सरेरथे, ते चेथी जात ले जा, इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। तग चंदन दगा न दे, बंदन दगा न दे। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न चंदन दगा न न देगी, बंधन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जल अभिषेक करिन, शिव जी आराधना करत हे भोलेनाथ, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति, नास्तिक नहीं। राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे। मोला सुंदर तोरे पुजारी पति मिले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमारी हे, राजा मन ल जानत हे, जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, त मोला तोर असन, हे नी? हाँ, साधु पति मिले, तोर पुजारी हो, तइसने पति मिले, मन में भक्ति हो ओकर, आस्तिक पति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे आराधना करत हे। ये जोड़ी जावा ल मन बनाथे, शंकर जी अउ पार्वती, अउ दूसरा देवता ठेका नहीं ले। ब्रह्मा लोग लइका बनइया हे, हे नी? हाँ? ये सब ब्रह्मा बना, धन दौलत देना लक्ष्मी नारायण के काम, जोड़ी जावर शादी बर बिहाव काम शंकर जी अउ पार्वती के। हाँ, शिव जी के पूजा कर सुंदर पत्नी मिलही, गौरी के पूजा कर सुंदर पति मिलही, हे नी? सीता जी पूजा करिस राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू चैतू नहीं मिलही वा। उदाहरण के, तुंहर गांव चैतू नहीं कहां बाबा, मैं पांव परत हंव। जो इच्छा करबे तेल पूर्ण करथे भगवान। अइसे त जोड़ी जावर बनाए काम शिव जी अउ पार्वती के। हे नी? अब ते बजरंग बली जा कबे, हे बजरंग बली, मोर बर छोकरी खोज दे, एक गदा दिही तो ददा नहीं देखे दे दे। राम से मिला दे कबे त मिला दिही, वो भगवान से मिलाए काम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के आराधना करिस हे, आगे ददा समय बीतत हे, 12 बरस के बात हे जी, हे नी? शिव जी के पूजा करत हे नित प्रतिदिन, अउ का होगे ददा अंग देश में? अरे 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया। अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। आत्मा, आत्मा वही रहता है, काय बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काय बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहते हैं, चेहरे बदल जाते हैं। ओ आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। 12 बरस ले दुकाल पर गे अंग देश में, पानी के बूंद नी गिरे हे, कइसे करां? हे नी? तो संत महात्मा मन ल बलई, विचार करवई, का कारण हे महाराज? हे नी? त जे, हाँ, साधु अइसे साधु होही, जे अन्न ल ग्रहण नी करे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे अन्न ग्रहण नी करे हे अपन जीवन में, हे नी? हाँ, वइसने साधु अगर आके इहाँ कदम राख दिही ना महाराज, तो अंग देश में दुकाल हे ते कट जही, उही कर दृष्टि होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसन साधु कोन हे ददा? जतका साधु हे ते मन तो मंगइया खवइया हे। ये गाँव ल ओ गाँव, एक गाँव ल कोन कहे, 10 गाँव ल मांग दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना, अउ पांच घर मिल गे तेला खा, अउ नी मिली ते रांघर। उसने आजकल बाम्हन पाबे, पांच घर ल कथे, 10 गाँव लेके दिन में मांग दिही, तब ले झोला नी भरत हे नी। एक झन उसने पंडित रहय अउ पंडितिन गा, दुए झन रहय, अउ भिक्षा मांगे चल दिस गा तिहार के दिन। त तिहार बिहार बर रोटी पीठा रांधे पहिली, एक घर बरा रांधत रहय ददा। अब बरा रांधत रहय, पंडित ओतकी जुवार पहुंच गे, भिक्षां देहि मातराम कथे, आ, आ महाराज आ। अब बरा रांधत हो दई कथे, अब तिहार हे, रांधत हन बबा। खाहू बबा? अब देते हो खातेन दई, त बरा ल काला लेगहू, तू जुड़ा गे, तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस। अउ पीठी ल दे दिस ददा, बाम्हन ओ पीठी ल धर के घर आ गे। महाराजिन कथे, हाँ, ए महाराजिन कथे, काय? एला बरा रांध, मैं नहा के आत हंव। अई काकर घर के कथे, ओला का करना हे, रांधे से मतलब, गांव भर ल जानबे। अब बम्हनिन रांधिस बरा तब, अब दुए झन तोन दई, अब काला नान नान बनाहूं, अउ रोंठ रोंठ बरा बनाए लग। अब्बड़ बड़, हाँ, थोरी चाकर सही। पांच ठन बरा बनाइस, अउ पांच ठन बरा बनाइस त बाम्हन नहा के आगे गा, अउ नहा के तहन बइठिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दे वो खाए ला, खाए ला दिस त दू ठन बरा ला, दू ठन बरा ला बाम्हन ला दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू ठन बरा ल बाम्हन ल दिस नहीं। हाँ, बाम्हन कथे, के ठन बरा बनाए हस? कथे, पांच ठन। त मोला तीन ठन देना। नी देन दई, जे खाए आठ ते खाए पांच कहाथे। हे नी, हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो। आ त मैं मांग के लाने हंव, मोला देन वो, नी देन। बाम्हन कथे, नी खांव फेर, झन खा दई, दू दी ठन तो दे। बाम्हन घुसिया गे अउ सुत गे गा। वो दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। चूल्हा पाट में माढ़ गे, बाम्हन नी खाही त बम्हनिन थोरे खाही। बम्हनिन घलोक सुत गे, ओती ओ मुंह करे, एती ए मुंह करे। रिसे रिस में बाम्हन कहि पारिस गा, जे अगवा गोठियाही, ते दू ठन बरा खाही कि। बम्हनिन कथे, हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर किहिस। अब दोनों झन में विवाद हो गे, ओती ओ मुंह करे, एती ओ मुंह करे, सुत गे। मंझनिया नी खाइन, दिन बुड़ गे। अउ दिन बुड़िस तब दिया बत्ती बारे के बेरा हो गे। बम्हनिन कथे, अई दिया बारे बर उठों का दई? बम्हनिन सोचत हे, भगवान, दिया बारत बारत गोठिया पारहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम नी दू ठन दई, हम तीन ठन बरा खाएंगे। वो दिया बारे बर नी उठिस बम्हनिन। बाम्हन कथे, दिन बुड़ गे, आरती के पूजा के बेरा हो गे, उठ जांव का? उठहूं अउ आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो बाम्हन घलोक नी उठिस ददा, मंझनिया नी खाइन, नी खाइन, संझा नी खाइन, हे नी? 10 बज गे, 11 बज गे, रात हा खाए नहीं हे, दूती जुवार के त थोरे नींद परही, 11 बजत ले छटपटइन ओमन, 12 बजे त अइसे नींद पर गे, ते पोहई बिहान दिन तेला नी जानिन बाम्हन अउ बम्हनी। सुते हे। गांव बनिहान निकल गे, 7 बज गे, 8 बज गे। गांव के मन बनिहान मन कथे, अई, आन दिन तो ये महाराज घर जल्दी उठ जाए, आज कइसे नी उठे हे? खटखटइन, ये महाराज, अब उठो नहीं का, वहां 8 बजत हे, आन दिन तुमन उठो त हमन उठन दई। ये महाराज जी, अब उठ ना बहिनी। वो भीतरी में सुते सुते मने मन में गारी दे, तोरे कहे ल उठ जाहूं दुखही, वो तू गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खा। नी उठना हे कहि, नी उठिस गा, बाम्हन ल चिल्लाय, चित न पोट, बम्हनिन ल चिल्लाय, चित न पोट, गांव मन सकला गे सियान मन। का हो गे? एक जुवार के कपाट ह बंद हे बबा, अई मन नी उठत हे। सियान मन कथे, एक काम करो, कपाट ल टोरो त रे किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस तेला बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए हंव, अब ये टोर दिही त काला ओधाहूं, टोरन दे, हम नी उठन किहिस। मारिस धक्का जवनहा मन, कपाट टूट गे। टूटिस त जाके महाराज ल हलइन गा, ये महाराज, ये महाराज कथे, अउ टोर तो डारे हो, काला उठहूं किहिस। मन मिटका दिस ददा, चित न पोट। हलइन, ये महाराज, ये महाराज कथे, चित न पोट। गांव के मन कथे, नहीं हे भइया महाराज, वो त हला डारे जी। नइ हे, बीत गे कहाथे, वो जियत हे अजरहा। चिटनापोट गांव मन ओला मरित घोषित कर दिन। महाराज नइ हे, वो तो हला डारे जी, मैं तो हलाए हों कहाथे। जाव महाराजिन ला देखो, महाराजिन ला जाके हलाई। उठ न बहिनी, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ला देस या। ये महाराजिन उठ ना, वो मने मन में गारी दे, तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। चिटनापोट गांव मन कहे लगे, नइ हे। महाराजिन घलो बीत गे। नइ हे बहिनी, कहिके रोना राही शुरू हो गे। अई सती हो गे, सती पति सन। वो सती होय दुखही, अति करत हे, मरे के एक्टिंग करत हे सती गा। ऐलान हो गे गांव में, सुनो सुनो, महाराज महाराजिन मर गे हो, अउ चिता ले से बर लकड़ी निकालो हो। ए, हुन सुनत हे मां। महाराजिन कथे, निकालन दे, हम नइ उठन किहिस। चिता लकड़ी निकल गे, चैली बंधा गे, कपड़ा ओढ़ा डारिन, है नी, लई फोरवा डारिन, हड़िया म छेना गुंगवा डारिन, चार झन बाम्हन के लाश ल बोहिन, चार झन बम्हनिन के ला, अउ लई छीते शुरू हो गे गा। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बम्हनिन कथे, छितन दे, नइ उठन किहिस। अउ चले जात हे गा मसान गड्ढा। त ओती पुलिस वाला आइस, त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अब तो पुलिस वाला मन बोलेरो म आथे, पहिली घोड़ा म, अउ घोड़ा म पुलिस वाला आइस ते देखिस, अरे, दो दो लाश हे, क्या है? महाराज महाराजिन हे साहब, है नी, अउ शमशान लेगत हन महाराज जी, कथे हव, चलो भाई हम भी चलते हैं, कहि पुलिस वाला घलोक चल दिस मसान गड्ढा। अउ घोड़ा रहिस तेकर बर खूंटा ठेक दिन, बागन ला बांध दिन, अउ सियनहा मन पुलिस वाला सन बइठ गे। पांच झन जवनहा मन ला कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन" कि। पांच झन गिन गा रचे बर, त एक झन अइसे डारा डोलात, मरे हे तेला। जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नइ मिले, मरथे तिहां डारा डोलाथन हमन अइसे। अउ डारा डोलाथे, चार झन चिता रचिन, त चिता रचइया मन कथे, "पति पत्नी तो या, काला अलग अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव" कि। बड़े जान चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बम्हनिन ला, अब्बड़ खोटला ला अउ रचिस, छाती मढ़ाइस गा अब्बड़ खोटला ला, लकड़ी ला। बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दिस।" अउ सुते रहत हे बाम्हन उठिस ददा खोटला ल फेंक के, भड़ांग ले फेंक दिस, उठ के बइठ गे। अउ बम्हनिन सुते रहत तेला कथे, "ले वो, तें तीन ठन खा लेबे" किहिस गा। बम्हनिन सुते रहत ते उठ गे, "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन, तें दू ठन।" रचत रहत ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ला खाहूं कहात। अब बाम्हन ह दू झन ला, ये रचइया मन भागही, बइठइया मन रही गा। भागिन सा, तिड़ी बिड़ी, ये मर गे, इनके मन जाग गे ददा। अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ला खाहूं कहात। अब बाम्हन ह दू झन ला, रचइया मन भागही, बइठइया मन रही। अब पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे बिचारा ला। वो घोड़ा म चघ गे गा, वो बागन ल हेरा नी पइस, वो मारिस कोर्रा नी, हाँ, टोर दिस घोड़ा ह खूंटा ला, अउ टूटहा खूंटा बागन में बंधा हे ओर में, जब घोड़ा भागे, है नी, त खूंटा उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे, अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहा, "मैं कहीं नइ करे हंव दई, आय भर रहेंव मैं।" वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव भर कपाट लग गे, अउ बाम्हन अउ बम्हनिन झगरा होत आत हे मसान गड्ढा ले। हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन, त छेव घर के कपाट के सेंध वाले देखत रहय। उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान दो कहा, हमरे घर पांच झन हन" कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डर ह का नी करथे। बीच गली म आइन तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वारे नइ अन गा।" त कइसे? बरा के झगरा हे, बरा के। त हिम्मती सियानहा मन आइन, "काय?" कथे, "मरे वारे नइ अन, बरा के झगरा हे। जे अगवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरही न जरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा के प्राण चल देतिस। जाव तुंहर बरा ल खा डार।" जाके बरा ल देखही त ओमे लार ओरमत रहय बरा म। दिन भर अउ रात भर में बरा बांची हो, न बाम्हन खाइस, न बम्हनिन खाइन, अतकी मजा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आ जाथे। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल। रहा बाजा ल बंद। कई झन ताली बजाहू त तो दाई हो गाना गाए लाग। हाँ, भगवान के चरण कमल में जगन्नाथ वर्मा अछोली से 51 रुपया, मनोहर वर्मा ग्राम अछोली से 51 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। स्वर्गीय तिहारू वर्मा 200 रुपया, गौकरण यादव 100 रुपया, कन्हैया कुर्रे 100 रुपया, नारायण जंघेल पंडरिया से 200 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। विवेक एंड कांची डिजिटल वीडियो शूटिंग एवं फोटोग्राफी वाला भैया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। वो कैमरा चलत हे का? है नहीं? अब तुम्हार क्षेत्र के, अब तुमन तो जानते हो। हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, दशरथ जंघेल के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।